योलो भाई, योलो, यू ओनली लिव वंस। वंस मतलब कभी, वंस मतलब इतना था नहीं कि वंस मतलब एक बार, एक बार मतलब ये लाइफ दोबारा मिले वाला नहीं के, वही के चलते जब भी बाटे अभी नहीं कर लेवा जाला। जैसे कौन कहेला भाई, कौन कहेला कि स्मोक नहीं के करेगी, इतना पोल्यूशन बा भाई, स्मोक कर जिंदगी के धुआं में उड़ा दा, आखिर बाद में तो तू का पता कुकुर बानर में जन्मे वाला बड़ा कुछ भी हो सकता नु। जैसे अभी नहीं देख लो भाई, जैसे लोग कहेला गार्जियन कैसन कैसन, मतलब कि लोग बाप पाल ले लेवा जौन की हर चीज में रोकते रहेला। ई भी कोनो लाइफ हो भाई, यू ओनली लिव वंस। तो वंस मतलब ऐसा बाप के साइड लगाओ, वैसा गार्जियन वैसा एडवाइसेस के साइड लगाओ, घूमत फिर भाई, घूम, लाइफ एंजॉय कर, जत्ती करे के बाद तत्ती कर, पढ़ाई लिखाई के कथी बा भाई। कौन ऐसा आदमी, तू खुद बताओ भाई, कौन ऐसा आदमी पढ़ लिख के बड़का भइल बा? कोनो भइल बा भाई पढ़ लिख के बड़का? कोनो पढ़ लिख के बड़का ना होला। वही के चलते नाम लिखाओ कॉलेज में, गार्जियन के प्रेशर बा, नाम तो लिखवाओ के पड़ी, नाम लिखवाओ गार्जियन के प्रेशर में लेके कभी भी कॉलेज मत जो भाई। पंग कान घूम फिर ट्रैवल कर, पहाड़ पे चल, जिंदगी कथी कहल जाला, जब जाए भाड़ में हम चले पहाड़ में, ऐसा किस्म के कुछ होके के पड़ल, इंथुजियाजम होके के पड़ल, होके के तो हम इंथुजियाजम वर्ड पढ़ के ही सीखले बानी। लेकिन पढ़ाई में का रखल बा भाई, पढ़ाई छोड़, बंकिंग स्टार्ट कर, स्मोक शुरू कर, गैंगस्टर बन, आखिर योलो हन भाई। और कैजुअल बन के घूम, जैसे भगवान के पूजा पाठ ई सब में कथी लाग रहल बाटे, भगवान के पूजा पाठ में कथी मिले वाला बाटे, ई सब भी स्किप करे के पड़ल, ई सब स्कैम है भाई, ई सब चीज बुझे के पड़ल हमनी यूथ सबके, काहे कि हमनी तो आगे लेके चले वाला बानी सुनू, अपन हाथ भी हेंगा रखे के पड़ल हरदम, काहे कि योलो भाई, योलो।